ब्लॉक के ग्राम पंचायत परसाकांपा म प्रधानमंत्री आवास योजना के तहत ग्रामीण मन ला आवास के लाभ तो मिले हे, अउ आवास के घर घलो बन गे हे, फेर ग्रामीण मन के अभी ले आवास के मनरेगा के पैसा नइ मिले हे, जेकर ले ग्रामीण मन बहुत ज्यादा परेशान हे। एकर बारे म ग्रामीण मन रोजगार सहायक भुवन राम यादव ले जब पूछिस, त वो कहिथे, "जो होगे, ओला भुला जावा।" त कोनो ला कहिथे, "जेन करहा, कर लेवा।" आवास के नहीं मिले, तेने बड़ परेशानी हे। कतेकन रुके हे आप मन के? 5000 रुके हे। 5000 रुके। तेखर लिए भैया बोलत बोलत तो थक गे ना, कतेक ला बोलबो? का कहिथे उमन? हाँ, हाँ भर कहि देथे, त हाँ, काय कही? आवास वाले मन के? आवास, हाँ। कतेकन रुके हे आप मन? 4000 रुपया रुके हे। 4000 रुपये। हाँ। एकर बारे में सरपंच मन ला बोले? सरपंच ला कहे, जवाब कही, सचिव ला कहे, जवाब कही, जवाब नहीं। परेशानी हे, आवास आ रही हे, हाँ। भुगतान नहीं मिले हे। हाँ, मजदूरी भुगतान। मजदूरी भुगतान। कतेकन नहीं मिले बाबा? हमन ला 21,000 नहीं मिले हे। 21,000 नहीं मिले। हाँ। एकर बारे में काला काला आप मन बोले हो? हमन सरपंच जी ला बोलत हन, हाँ। सचिव जी ला बोलत हन, हाँ। बार बार ओखर घर भी जात हन हम, रोजगार सहायक के। हाँ। हाँ। तो का बोलथे उमन? हाँ, हाँ भर बोलथे, कुछ बताबे नहीं करे, बतात हँव बोल देथे त। तो परेशानी जोन आवास, प्रधानमंत्री आवास योजना के तहत जोन मकान मिले रहिस हे, हाँ। ओमा जोन मजदूरी भुगतान जोन आना रहिस 15,000, हाँ। उही म मतलब रोजगार सहायक भुवन यादव के द्वारा घोटाला। मतलब आन के खाता ल दे हन तो आन के खाता म पैसा चले गे हे। हाँ। अब वो पैसा ल मैं दे हँव अइसे कथे।